क्लास बेटा असां क्लास 5 में यूनिट शुरू करे रहिया आहियूं जेको डेसिमल्स आहे यानी 10 या अपूर आहे जेका फ्रैक्शन खे भाङनि में हूंदो आहे जेको भाङनि वारे खे असां छा कंदा आहियूं त पॉइंट्स में ॾींदा आहियूं डिजिट्स खां पोइ ॾींदा आहियूं कहिड़े तरीक़े सां ॾींदा आहियूं असां पहिरियों क्लास करे चुका आहियूं अॼु असां ॿियो क्लास आहे उन में असां तव्हांखे डिस्कस करे चुको आहियूं त कोई बि तव्हांखे अंक मिले थो नंबर मिले थो वो डेसिमल खां पोइ 10 ताईं तव्हां वधीक हूंदो आहे पर 10 ताईं वैलिड हूंदो आहे ठीकु आहे हाणे त पहिरियां अंक हूंदा तव्हां पढ़ी आया हुन ई तरह असां यूनिट एको को 10 10 को 100 100 ठीक है बाकी पॉइंट का को जेको हुंदो आहे डिजिट जेको पहिरियों हुंदो आहे पॉइंट का को वारो हे असांजो हुंदो आहे छा हुंदो आहे 10 हुंदो आहे ठीक आहे 10 हिसो हे हुंदो आहे असांजो 100 100 हिसो केड़ो हुंदो आहे बाबू रे 500 हे हुंदो आहे 1000 माना 1000 हिसो ठीक है केड़ो हुंदो आहे 1000 हिसो ठीक है हेॾे तवजह कयो पुट उन को चाहे हिन जो प्लेस वैल्यू चाहे हिन जो चेन जो प्लेस वैल्यू चाहे पुट चेन जो प्लेस वैल्यू चाहे 4 हाणे छा लिखंदा है 100 रुपया ठीक है हाणे 4 जो पता जो 100 रुपया ठीक है चाहे 100 रुपया माने 400 के बराबर है छाजे बराबर है 400 के बराबर है 5 छाजे बराबर है 50 5 छाजे बराबर है 50 माने 50 ठीक है बेटा जी सर कितने साइज बराबर है 50 साइज बराबर है सिर्फ 6 से बना इकाई 6 एक इकाई बना यूनिट है ठीक है बेटा हां हे जो 2 है ये जो 2 का साइज बराबर है 10 के बराबर है मतलब नाम के बराबर है क्या बता दे 2 upon 10 2 upon 10 ठीक है बेटा इने के तन सिंपलीफाई कंदा हो तो छा ईंदो आहे जेकर असां पॉइंट खत्म कंदा हो ए मथे खणींदा हो तो माना हे छा आहे हिन जगह असां हिकड़ो जीरो जगह छा कंदा हो डॉट रखंदा हो डेसिमल रखंदा हो डेसिमल डेसिमल जे अगे हो जीरो लिखो त भी ठीक आहे न लिखो त भी हाणे कोई 4 जो वैल्यू आ हाणे 4 जो वैल्यू छा ईंदो असांजो 100 में ईंदो 4 upon बेटा 100 क्या बुधावा जेकर मथे खणींदा हो डेसिमल आणींदा हो त ये 4 सागो लिखंदा से मेरा घर का पोआ मना डेसिमल कंदा बिन का पोआ न हाणे हिकड़ो 4 वरी 0 जो ॾींदा से वरी पॉइंट ॾींदा ठीक आहे माना पॉइंट का पोआ ॾींदा ने 2 माना 2 किया समझ हे दिया माना 1 2 किया ठीक आहे माना 100 छो थियो ठीक आहे उन को छा चवे 6 आ हाणे 6 का ईंदो 1000 नो ईंदो 6 upon 1000 ठीक आहे इक्वल टू छाई बराबर थींदो हाणे 6 में घणा 0 ने 3 3 पॉइंट दादे 3 खां पोइ ईंदा हे 6 थियो अगे घणा ॾींदा से 1 पॉइंट ॾींदा से अगे 0 ॾींदा से अची वई ॻाल्हि सम्झ अहिड़े तरीक़े सां कोई भी वैल्यू मिले आसानी सां तव्हां पाण बि ॿुधाए सघो था मिसाल तौर पर कोई भी वैल्यू खणंदा मिसाल तौर 1 2 3 माना 103 भी है पॉइंट रखनांगे 1 2 3 ठीक है हाने एता में पूछो सा हिन में हे वैल्यू छा जो आ 100 जो वैल्यू समझ जो माने घणो आ 100 आ छाजे बराबर आ प्लीज लिखाए रजो 100 आ हे छाजे बराबर आ 120 के बराबर आ हे 3 छाजे बराबर आ 10 से माने एकन दिया माने 3 का दियो 3 का वडा का 100 माने छा दियो 123 ठीक है हां हे छाजे वैल्यू बराबर आ ता ॿुधाए सघो था 10 जी माना 1 भागे 10 1 भागे 10 ता ॿुधाए सघो था 1 भागे 10 में घणे खां पोइ 0 आहे 1 खां आहे न ता छा ॾींदो 1 खां पोइ लिखंदो 1 खां पोइ छा आहे पॉइंट अगे 0 जो वरी ताली मरती आहे अगे कांस्टेंट हूंदो आहे उन पोइ हे छा आहे तव्हांजो 2 छा आहे 100 हिसो आहे 2 upon 100 हाणे घणा 0 न 2 न ॾाले अगे हिकु ॾेई करे पॉइंट ॾाले ईअं ठीक आहे 0.02 ठीक है बेटा हां 3 जो वैल्यू छा ॾींदा से रेडी सो बेटा 3 जो वैल्यू 1000 ॾींदा 3 upon 1000 हां घणा 0 ने 3 न छा ॾींदा से 3 0 को ॾींदा 3.3 अगे कुछ ना है छा ॾींदा 0 ॾींदा 0 पॉइंट ॾींदा अगे 0 अच्छी गाल समझ में सिंपल से मैं ता वीडियो सवाल मुझे ता को भी नहीं सिखा मिसाल तो खणांदा सा 849.023 0 ना जो 0 ॾींदा 0 ये दियो ठीक है हाणे के ना होगा 4 ठीक है बेटा यस सर हाणे में 8 का है 800 का 100 का है सिंपल
हाणे 4 चाहे 10 ता मना 40 थियो ऐं 9 चाहे ता जेको आ 1 ता 9 एका थियो ठीक आ ये सिंपल में ता बुधाए सको था ठीक है बेटा चाहे 4 चाहे 10 9 जो आ 4 चाहे 9 जो आ 4 भागे 10 ठीक है 4 भागे 10 डिवाइड कर सको था जवाब को मिले तो ठीक है कैलकुलेटर ते कंदो को भी ता जवाब ही पॉइंट में मिले तो ठीक है क्या करना दे हां धन को मना 0 है ना सही है तो तब क्या करना दे कितने को पॉइंट डाल दे पॉइंट ठीक है 0.4 ता रह दिए दो हाने मेरे पूछाए भाई क्या करना दे 100 ठीक है 2/100 वैल्यू बराबर दिए दो घना 0 ने 0 ने आगे टीचर का पूछ डाल दो तू 0 जान जाए तो नहीं दिखता ठीक है हाने में है ट्रे बचो हां ट्रेन में क्या करना दे 1000 में बेटा 3/1000 3/1000 माने 1000 और 100 ठीक है घर में 100 यानी जाके डाल घना 0 ने 3 0 जाके हम 3 के साथ दो 3 आने एक दिया एक का 3 दिया पॉइंट नहीं बेटा अगर 0 मना ये ताई कोई भी हिसाब मिले उन्हन के ताई कन्वर्ट करे से गुजार आसानी था ठीक है इने में सो केड़ो थी तो इने जी बीए का थाए इने जी बीए का थाए ये जी भी ता आसानी ना करे से गुजार मैं क्या तो जो लगता है समझ में आया बात है समझ में आया बात कमेंट सेक्शन में पांची राय जरूर दीदा ए बुधाईदा ता केड़ी शहर में ॾिसी रहा आयो ए शेयर कयो जे ॿिया भी असां लेक्चर जो फ़ाइदो हासिल करे सघनि थैंक्स फॉर वाचिंग रिमेंबर आवर सीनियर प्रेयर